बजरंग बली। अरे, सबला तोरे सही ब्रह्मचारी बनाए के विचार हे का? फेर मोला ब्रह्मचारी बने के कोनो शौक नइ हे। मैं कुछु नइ जानव। संझा बिहनिया तोर पूजा पाठ करथव अउ तेहा कान ला तोप के बइठे हस। मोर छोटे भाई उद्धव के बिहाव होगे, ओकर लइका तको होगे। भइगे, बस ओकरेच लइका ल खिलावत रहो का? अरे मोरो लोग लइका के कुछु तो जुगाड़ जमा दे महाराज। भैया! देख, आज मोला देखे बर सगा मन अवइया हे। मैं तोला बता देथंव, आज मोर रिश्ता बनना चाही, बचकना नइ चाही। भैया, भैया। अरे का भैया, भैया लगाए हस रे? तोर बिहाव होगे तहन भइगे, दूसर के चूल्हा म जाए। अरे चल ना भैया, जल्दी, घर में सगा मन आगे। सगा मन आगे? हे बजरंग बली, तोर पूजा पाठ में मैं कभू कोनो कमी नइ होवन दंव। ते मोला हल्दी चुपरवा दे, मैं तोला सिंदूर चुपरत रहूं। ये दारी अक्ती म मोर बाजा घटकाना हे महाराज। जय बजरंग बली। अरे चल ना भैया, जल्दी चल, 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 चल। ए, कहाँ गे रहे बे? ओ सगा मन बर मिक्सचर लाय बर गे रहेंव भैया। देखा तो मिक्सचर ला। ओ हा तोर बर नो हे ना जी, सगा मन केरा लाने हे तेला खाबे, चल। वाह, ते मिक्सचर धरे हस तेला सगा मन खाही। हाँ। सगा मन केरा लानिस तेला उधो खाही। हाँ। मैं साले चुकुल में जांव। हैं? पहिली सगा मन मोला लड़की दूहूं कहिके आए रहिसे, अउ तोला दे दिस। मैं साले फेर चुकुल में चल देंव। नहीं ना भैया, ए दरी तोर फिट हे यार। तोर लगिन मड़मड़ात हे। जय बजरंग बली। चल, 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 जल्दी चल। बॉय, बॉय माने टूरा, GRL girl, girl माने टूरी। भैया, भैया, भैया। का भैया, 1 घंटा होगे सगा मन ला आए। तुमन अइसनेच करते रहू त यहू रस्ता बचक जाही। सगा मन जाबो जाबो कहत हे, जल्दी चलो। नहीं, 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 बहिनी, मैं जात हूँ, मैं जात हूँ। ते अइसने जाबे ओकरा? नहीं, मैं कुर्ता पहन के आत हूँ, मैं कुर्ता पहन के आत हूँ। माधो। हाँ दाई। मिक्सचर लाने हो रे? हाँ, लानेन दाई, लानेन, ये ले। त का धरे खड़े हस रे? तोर भौजी ल दे दे ना। भौजी, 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 एक ठन थारी लान वो जल्दी। सुहात्रा, लान ना। ए ले बाबू थारी। चुप, शरम नहीं आए? दे ना काका, महू ला मिक्सचर दे ना। तोर बर नो हे बेटा। बाबू, बाबू, महू ला मिक्सचर दिलवा। अरे सगा बर हे ना रे। नहीं, मैं तो खाहूं। यहू टूरा सतनत चाहे साले, कइसे लड़का पैदा करे हस यार? ले कहीं नहीं होय, लइका जात हे, गिरा दिस त का होगे? रपो डरव, थारी म धर दव, सगा मन खा डरही बेटा। अब ते खुश हस? अरे कहाँ मर गेव रे साले हो? सगा मन जाबो कहत हे। अरे जल्दी आओ ना बे। हाँ बाबू, आत हंव। अबे आ बे। हाँ बाबू। अरे, उठा बे। देख के नहीं रेंगे सकस बे, सगा मन ऊपर झपा गेस। अउ यहाँ का हे रे? हैं? सरी गोबर ल चुपर डरे हस। चुपरे नहीं हो, भैंसा पूछी मार दिस। इही त मोर बड़े बेटा हे राधे, एकरे बर लड़की चाही। अच्छा, अच्छा, का काम करथस बाबू? खेती किसानी। एमए त पढ़े होबे ना? नहीं। त का 10वीं पढ़े हस? नहीं पढ़े हंव। हैं? पांचवी पढ़े होही। अरे त चौथी, पांचवी कुछ तो पढ़े होबे। अरे ये का पढ़ही साले ह? स्कूल ले भाग भाग के गिल्ली डंडा खेले, अंगूठा छाप हे, अंगूठा छाप। ये मोर मंझला बेटा हे, उधो। ये पढ़े हे एमए। ए का करथे? शिक्षा कर्मी हे, 6000 तनखा हे। अभी कहाँ पोस्टिंग हे? इहिचे हे। पहिली वो बस्तर के कांकेर डहर रिहिस हे, बड़ मुश्किल में ट्रांसफर करवाए हंव। 10,000 मांगिन, देंव साले ला। त एकर बिहाव होगे? एक झन लड़का घलो हे, एकर बारे में झन सोचा। हैं? ये मोर छोटे बेटा माधो हे, चपरासी हे। चपरासी हे? तब तो एकरे बर बात चलाथन, हाँ, हैं? चला ना। मोला पहिली ले मालूम रिहिस हे मैं चुकुल में जाहूं कहिके। पहिली लड़की वाला मन आइन तेला उधो झटक लिस, अब दूसर लड़की वाला मन आइस तेला माधो पुदक लिस। त मैं का घंटा हलाओं मंदिर म? ते चिंता झन कर भैया, पहिली तोर होही, ओकर बादेच मोर होही। का हरे? बिहाव बे। बने असन विचार कर ले सगा। हाँ। हमन अभी भी चपरासी बर अपन लड़की दे बर तैयार हन। अरे मैं अइसनेच बुढ़ा जाहूं का रे? रोवा देव ना टूरा ला, हैं? एमा का कमी हे? वाह, हमर बेटी ह 10वीं पास हे, हम अंगूठा छाप ला कइसे दे देबो? अरे राह न बे, देखव जी, ये पढ़े लिखे नइ हे, फिर हमर घर म कोई कमी नइ हे। अतेक बड़ जान घर हे, अउ 50 एकड़ खेती हे, अउ पूरा इलाका म एकर जोड़ के कोई किसान नइ हे। किसनहा अउ सरकारी नौकरी म फरक होथे कि नइ होय? हैं? चपरासी बर मंजूर हे त बोल, नहीं तो जाथन हमन। अरे, अरे, एला देना हे दाव, नहीं जा साले हो। हाँ, हाँ, जाथन। चल बा, उठ। हमर बेटी कोनो बुढ़ावा थोड़ी ने, चल। वाह रे, पढ़े लिखे हो साले। कइसनो करके मनाए नइ रितेस ओला, हड़का के भगा देस। मैं जात हंव। कहाँ जात हस बे? मैं जात हंव। हैं? का होइस बेटा? मैं जात हंव। कहाँ जात हस गा? मैं जात हंव। ए टूरा ल का होगे गा? ए दई, ए तो सही म जावत हवय। मैं जात हंव। जात हंव, जात हंव कथस, कहाँ जात हस बे? मैं बम्बई जात हंव। मांदो। हाँ भैया। भैया सहीच में जात हे का रे? ओकर हिसाब किताब देख के ओसने लागत हे भैया। मांदो। हाँ भैया। भैया काबर जात हे रे? काबर जात हस भैया? मैं सुने हंव, उहाँ आदमी रातों रात करोड़पति बन जाथे। बम्बई जाहूँ, पैसा कमाहूँ, फेर देखथंव, साले टूरी वाला मन मोला कइसे मना करही। एक झन ला कोन काय, दौरी फांदे के पुरती लाहूँ, मैं जात हंव। बेटा रे, मोर बेटा, झन जा बेटा, झन जा रे, झन जा बेटा, झन जा रे। मोर दुलरवा बेटा, झन जा रे। मोला झन रोक दाई, मोला जावन दे वो। तड़स बेटा रे, शहर म गंवा जाबे रे। त मैं का करंव दाई, तुमन त मोर बिहाव नइ करात हव। होही बेटा, होही रे, धीरज धर बेटा, धीरज धर रे। दाई वो। अरे चुप रह ना वो, तोर बाप मर गे तइसे रोवत हस। मोर बाप ला झन उठा। दाई। अरे रह ना, अरे चुप करव। साले गम्मतिया हो, चार दिन भूख मरही त खुदे लौट आही। मैं जात हंव। त जा ना बे, कोन ला डरवात हस? जा। मैं मजाक नइ करत हंव, मैं सही में जात हंव, मैं जात हंव। जात हंव, जात हंव कथे, जास काबर नहीं बे? रक्षाबंधन म घलो नइ आवस का भैया? नइ आवंव, मैं जात हंव। सही म चल दिस जी। मैं तो मजाक समझत रहेंव, ये सही म चल दिस यार। सही म चल दिस। भैया जात हे रे माधव। लौट के देखही भैया। लौट के नहीं देखत हे रे।